संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हरे नवरात्रि के नौवां दिन अउ हमन ह आए हवन डोंगरगढ़। बहुत ज्यादा खाली हे संगवारी, इतना ज्यादा सुकून मिलत हे। मैं आए हूँ, देखो चोवा भैया हे, भाभी हे अउ आशु भैया, वैशाली भाभी मन हावे, ओमन ह पिछवा हे संगवारी हो। अभी हमन अभीचे दर्शन करके आहन, कैसे लगत भैया? एकदम सुकून ना भैया, कई आनंद। काबर कि ना एकदम ज्यादा खाली हवय। तो कोन कोन आज के दिन डोंगरगढ़ आए हो, तेमन बताओ कमेंट करके। चल भैया, एक आध ठन गाना गा देथन। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दियना जलाओ, हे दाई वो, आरुग दियना जलाओ। आरुग दोना चाउर आमा के पाना वो, आरुग फुलवा दाई नींबू के बाना वो, नरियर जोड़ा लानेव हरियर दूबी।